असंख्य द्यःपिनिगु वासस्थान दुगु स्वनिगः देगः हे देगःया देय् धकाः म्हसीका दयाच्वंगु नगर खः। विशेष यानाः स्वनिगःया अप्वः थासय् उतिग्यंक धर्म न्यनाच्वंगु खने दु। थ्व हे स्वनिगः दुने नं येँ देय् अनेक देवदेवीया वासस्थानं युक्तगु नगर खः। ज्वजलपा, झीगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः न्ह्याः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। येँ देय्‌या परम्परागत 32गू त्वाः मध्ये नं वंघः त्वाःया आदिवासी कृषक जातितय्‌सं वसपोलयात आजुद्यःया रूपय् आराध्य देव मानय् यानाः नित्य पुजा व हरेक पर्वपतिं थःपिनिगु धर्म अनुसारं जात्रा पर्व सञ्चालन यानाः थःगु संस्कृति व धर्मप्रति आस्था न्ह्यब्वयाः निरन्तरता बियावःगु खने दु। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं येँ महानगरपालिकाया मध्य भाग वंघः त्वालय् विराजमान आकाश भैरवया विषयलय् छगू रिपोर्ट न्ह्यब्वयेत्यनागु दु। आजुद्यःया नामं नं म्हसीका दुम्ह वसपोल किराँती जुजु यलम्बर खः धाइ। अति हे शक्तिशालीम्ह जुजु यलम्बर उगु इलय् हिन्दुस्तानी कुरुक्षेत्रय् जूगु महाभारत युद्ध स्वयेत वंगु जुयाच्वन। स्वयादिसँ थ्व हे विषयलय् तयार यानागु छगू रिपोर्ट। येँ महानगरपालिकाया मध्य भाग वंघः त्वालय् छगू भव्य व कलात्मक देगः खने दइ। थ्व हे देगःया न्हापांगु तल्लासं आराध्य देव आकाश भैरव विराजमान जुयाच्वंगु दु। वसपोलयात आजुद्यःया नामं नं म्हसीके फइ। नगर दुनेया छगू व्यापारिक केन्द्रया रूपय् म्हसीकागु थाय्‌यात वंघः नापनापं इन्द्रचोक नं धायेगु याः। आकाश भैरवयात कृषक, जागिरदार, व्यापारी वर्ग व विभिन्न क्षेत्रया मनूतय्‌सं अति हे श्रद्धापूर्वक मानय् यानावःगु खने दु। येँ देय्‌या परम्परागत 32गू त्वाः मध्ये नं वंघः त्वाःया कृषक जातितय्‌सं वसपोलयात आजुद्यःया रूपय् आराध्य देव भाःपियाः नित्य पुजा व हरेक पर्वपतिं थःगु धर्म व परम्परा अनुसार जात्रा पर्व सञ्चालन यानाः थःगु संस्कृति व धर्मप्रति आस्था न्ह्यब्वयाः निरन्तरता बियावयाच्वंगु खने दु। अथे हे राज्य स्तरपाखें नं देशय् छुं नं कथंया तःधंगु महामारी वल धाःसा अथवा विदेशी शक्ति नाप सामना यायेमाल धाःसा नं आजुद्यःथाय् विधिपूर्वक यज्ञ, होम, पुजा आदि यायेगु चलन दु। सुं नं व्यक्ति थःगु तान्त्रिक शक्तिं अथवा थःगु पराक्रम छ्यलाः स्वयं द्यःया रूपय् परिणत जूगु घटनात यक्व हे दु। गथे कि फर्पिङया ठकुरी जुजु पचली भैरव जूगु लुति अजिमा व थः दुपिं म्ह्याय्‌मचात द्यःया रूपय् सिद्ध जूगु खः धइगु वंशावली उल्लेख जुयाच्वंगु दु धाइ। अथें तुं वंघः त्वाःया नांजाःम्ह भैरवनाथ आजुद्यः नं प्रतापी किराँती जुजु एलम्बरद्यःया रूपय् सिद्ध जुयाः आजुद्यःया नामय् सकल मानव जातिया दुःख कष्ट नाश यानाः देशय् जुइगु छुं नं कथंया अनिष्ट न्हंकाः सुख शान्ति कायम याइम्ह द्यःया रूपय् श्रद्धासाथ हना वयाच्वंगु दु। नगर प्रमुख, झी मेयर धाल, थ्व चाहिँ प्रधान पञ्च धाल, अथे थ्व नं चाहिँ झी आजुबाजुतय् नं गय् पति धाःसा थ्व नगर दक्व स्वयाः जुजुं पति का। अले जुलिं जा थ्व के, आउट अफ क्वेसन मला, उयो चाहिँ कि थन तक चाहिँ कि झीउ चाहिँ कि आजुबाजु धकाः थन बिज्याउ चाहिँ अनंसे। कलिगत संवत् 3825 सँ जुजु गुणकामदेवं थःम्हं म्हगसय् खंगु आधारं खड्ग आकारया छगू नगर निर्माण याःगु जुयाच्वन। थ्व हे नगरया च्यागू कुनय् अष्टमातृकाया रूपय् च्याम्ह अजिमा नं पलिस्था याःगु जुल। अथे हे नगरया दथुइ वंघःया नामं छगू व्यापारिक केन्द्र दय्काः अन हे आजुद्यःयात केन्द्रबिन्दु मानय् यानाः उगु खड्ग आकारया दथुइ आजुद्यः पलिस्था याःगु खः धइगु धापू दु। वसपोल आकाश भैरवया विषयलय् थीथी आख्यान व किंवदन्तीत थथे दु। द्वापर युगया अन्त्य व कलियुगया सुरुवात जुइ न्ह्यः वसपोल आकाश भैरव महाभारत युद्ध स्वयेगु निंतिं कुरुक्षेत्र वंगु खः धाइ। भगवान कृष्णं थःगु मनय् जक तःगु महाभारत युद्धया विषयलय् न्हापा हे सीकाः कुरुक्षेत्र वःम्ह आकाश भैरव साधारण मनू मखु धइगु सीकाः छल याःगु खः धइगु धापू दु। आकाश भैरवया चाहिँ गनंसे पिहां वल धाःसा झी महाभारतया चाहिँ सम्बन्ध दु का मला। महाभारतय् चाहिँ युद्ध जुयाच्वंबलय् झी थ्व आकाश भैरव नं छम्ह चाहिँ पहिला युद्ध जुइ हे मजूनिबलय् आकाश भैरव चाहिँ कि द्यः, अले कृष्णं चाहिँ छु यात धाःसा थन फुक्क हे बलमान हे बलमानत दु, यक्व हे चाहिँ कि वीरत जस्तै भीष्म पितामह, घटोत्कच, थ्वया थ्वयापिं भीम, अथवा चाहिँ कि अर्जुनत, थुपिं फुक्क हे बलमानत। सीपिं धइपिं सुं हे मदु, जिपिं फुक्क हे अजन्म। इपिं चाहिँ कि थः मरण चाहिँ कि जि आः जि सी त्यल जक धाःसा जक सीपिं। धाःबलय् अले कृष्णं छु बियात, थ्वयापिं मनूत, बलमानत मनूत झीसं थन तये मजिल संसारय्। धरती चाहिँ कि ला इपिं हे जक दयाच्वनी, मेपिं न्हून्हूपिं वये फइ मखु। थिमित गय् यानाः स्याये ले धाःबलय् थः दाजुकिजापिं खः थथे यायेमाःपिं, अले थिमित गय् यानाः चाहिँ कि संहार याये धइगु चाहिँ कि कृष्णं चाहिँ व बिचाः याःबलय्, अले कृष्णं छु बिचाः धाःसा, जि महाभारत युद्ध याये। अर्जुन, झी थ्व पञ्च पाण्डव व झी थ्व अछिपिं छु दुर्योधनपिं, थिपिं चाहिँ कि याये धइगु चाहिँ कि वं योजना दय्कल का मला, योजना दय्कल। अले योजना जक दय्कूगु का, मतिइ जक तःगु का चाहिँ कि झी थ्व कृष्णं। अले थ्व झी आकाश भैरव चाहिँ कि चाःहिउ वंबलय्, ओहो, थ्व ला चाहिँ युद्ध जुल धकाः चाहिँ कि स्वया वन का। व मतिइ जक तःम्ह, तर थ्व भैरव चाहिँ कि स्वया। आः नकतिनि न्हाचः अन बहिनीपिन्सं किताब क्यन नि, व क्यालेन्डर, व हे टाइमय् इपिं खँ ल्हानाच्वंगु का, कृष्णद्यः व भैरवपिं चाहिँ कि खँल्हाबल्हा जुयाच्वंगु। अले अब छ त्याः ला कि जि पू ला, छ बलमान ला जि बलमान धइगु चाहिँ कि इमि चाहिँ कि इपिं निम्हय्सिगु निं कृष्ण। अले छु जुल धाःसा, अले वं चाहिँ कि, आः छ त महाभारत ला युद्ध हे मजू, ए, छ गन वनेत्यना धाःबलय् जि महाभारत युद्ध स्वः वनेत्यना धाल का। गु खः चाहिँ कि जि ला उइले मतिइ जक तःगु तिनि, वं पित ब्यू ला मरुनि, या जू ला मखुनि धाःबलय् जिं मतिइ जक तयेगु ला थ्व धाःबलय् थ्व जि ला जि स्वयाः यक्व हे बलमान जुइ। अले वं चाहिँ कि कृष्ण चाहिँ कि छु धकाः न्यन धाःसा, अय्सा चाहिँ कि महाभारत युद्ध स्वः वनेगु खःसा महाभारत जुइबलय् छ सुइ पक्ष ली ले धाःबलय् जि सु बुत उइ पक्ष ली। त्याःम्हय्सिगु पक्ष ली मते बू धाःबलय् ला व नं छकः व तये, छकः व वइ, छकः तये जू जुइबलय् ला बूम्हय्सिगु पक्ष तये धाःबलय् त्याःम्ह ला दइ हे मखुत, वया जक त्याइगु जुल। आः थुइत हानं वं छु बिचाः धाःसा कि आः थुइत स्याये माल। आः थुइत संहार मयाक महाभारत युद्ध चले जुइ मखुत धकाः चाहिँ वं छु बिचाः धाःसा, अले कृष्णं चाहिँ कि, अले जिं तये छं द स्याये फु ला? ए, छं ला तुरुन्त हे स्याये फु धकाः चाहिँ आकाश भैरवं धाल का मला। अले धाःबलय् चाहिँ अय्सा चाहिँ का द छं स्याःसा धकाः धाःबलय् व झी थ्व चाहिँ कि च्वकाय् चाहिँ कि व चखुंचाय् चाहिँ छ्यनय् चाहिँ कि व शरीर अन तयाः चाहिँ कि याइबलय् का स्या द धकाः धाःबलय् व चखुंचा धाये चाहिँ व धनुष बाण कयातःनि। अले कयातःनि अय्सा अय्सा धकाः चाहिँ कि अन हानं चाहिँ कि म्हाइपुसे चाहिँ प्यथाय् न्याथाय् वं चाहिँ कि थःगु शरीर चाहिँ कि चाचाय्कल। तर दक्वं नं वयाः, ओहो, छ ला यक्व हे बलमान का, आः छं जिके वर फ्वँ। थनंलि भगवान कृष्णं थःगु चलाखीपनं सत्य बाचा याकाः आकाश भैरवया शिर छेदन याःगु खः धाइ। त्याःम्ह ला जि नि, छ त्याःम्ह ला मखु, आः छं द धकाः वर फ्वनेमाल धाःबलय्, अले हानं वल कृष्ण ला चलाख मला, अय्सा का सा जिं चाहिँ कि वर फ्वने, छं द ब्यू खः ला बी, सत्य बी, सत्य बी, सत्य बी धकाः, सत्य सत्य स्वकः पापय् का ला धाःबलय् न्हापा ला सत्य वचनय् वनी, आः थें मखु। अले जूबलय् चाहिँ अय्सा का छु याये धकाः धाःबलय् छं शिर छेदन जिं याये पायु जुइमा धाःबलय् सत्यं ला हारे जुइ का धकाः चाहिँ अले वं थःगु चाहिँ कि गर्दन चाहिँ वं बिल, वं छेदन यात। भगवान कृष्णं छल याःगु खँ स्यूसां नं सत्य बाचा याःगु जुयाः थःगु शिर छेदन लिपा नं महाभारत युद्ध स्वये दयेमा धकाः श्रीकृष्णयात बाचा ल्हाकूगु खः धइगु धापू दु। अनंलि भगवान कृष्णं आकाश भैरवया शिर छेदन यानाः सिमाय् खायाः महाभारत युद्ध क्यंगु खः धाइ। अले वं छु धकाः हानं बाचा धाइ, अय्सा छं महाभारत ला युद्ध ला जुइ हे जुइ, अले जुइबलय् छकः द छकः छं क्यँ ले सा धाःबलय् ज्यू, जिं क्यने धकाः धाल। अले लिपा चाहिँ महाभारत युद्ध नं जुल। जूबलय् चाहिँ छु जुल धाःसा अन आः थुखें उखे ब्वाँय् वनी, उखें थुखे ब्वाँय् वनी, सु ब्वाँय् वनी ला कृष्ण हे छम्ह जक ब्वाँय् वनाच्वन। मेपिं फुक्क वं वं स्यायेमाःपिं स्यानातये धुंकल, छु यायेमाः दक्व हे वं न्हापा हे यानातये धुंकल कृष्ण। अले जूबलय् अले भैरवं थ्व आकाश भैरवं छु, ए, थ्व नं महाभारत युद्ध ला। व हे छम्ह जक ब्वाँय् ब्वाँय् युद्ध तयेबलय् वं उइत कय्के, वं उइत कय्के, वं बाण याना थथे यायेमाःगु खः, थथे जिं स्वये मखु धकाः अले उइत सिमाय् चिनातः, मला, छ्यं छ्यं सिमाय् चिनातः। आकाश भैरवया कथन अनुसार महाभारत युद्धया ग्वसाः भगवान कृष्णं थः याकःचां जक ग्वःगु खः धाइ। सिमाय् खायातःगु आकाश भैरवया शिर खुसिकुतु वनाः थन चुइके हयातःगु खः। थथे चुइका हःगु वसपोलया शिर बुँज्या यानाच्वंम्ह छम्ह किसानं खंगु जुयाच्वन। उम्ह किसानया म्हगसय् आकाश भैरव बिज्यानाः थन हे जितः थापना यानाः बिचाः यानाति धकाः धाःगु जुयाच्वन। व हे कथं कन्हय् खुन्हु सुथ न्हापां उम्ह किसान वसपोलया शिर दुगु थासय् वनाः अन हे थापना याःगु खः धइगु जनविश्वास दु। गुम्हस्यां चाहिँ धाइ, झी आकाश मार्गं वयाः थन वंगलय् वयाः जूगु धाइ। गुम्हस्यां मखु, न्हापा थ्व वंगः धइगु चाहिँ कि टेक दुहान का। झी अन टेक दुहान दु नि पचली। व न्हापा थन का। अले थन जूगुलिं चाहिँ कि अले व चाहिँ कि खुसिं चुइक, अले थन चुइक लात मला, अले लाःबलय् चाहिँ कि अले थन चाहिँ कि अले छम्ह झी थन किसान जिमि हे चाहिँ कि पुर्खा धायेमाल का। जिमि चाहिँ कि छम्ह चाहिँ कि न्हापा बुँज्या याःगु थन फुक्क हे थ्व चाहिँ कि नाप नाप हे थन ला छेँ धइगु ला दये मरु, फुक्क हे चाहिँ कि नदिया किनारा। अले जूबलय् उइत म्हगसय् क्यं वल कि, ए, जिगु चाहिँ कि छगः छेँय् चाहिँ कि जि चाहिँ कि थथे थन थथे लानाच्वंगु दु, छं जितः चाहिँ कि थथे तयाः छिमिसं चाहिँ कि द्यः पुजा यानाः चाहिँ कि छिमिगु पुस्तां धन्दा कायेमाः, छिमित फुक्कं जय जुइ धकाः चाहिँ वं म्हगसय् क्यन। वःबलय् सुथय् वःबलय् थन खन। अले का सा धकाः अले पिने चाहिँ कि छाप्रो थें दय्काः उइत चाहिँ कि अन तइगु धकाः। अले लिपा तिनि थ्व छेँ ला लिपा तिनि दय्कूगु नि मला, न्हापा अय् यानाः चाहिँ कि याना। थथे जूगुलिं थौं तक नं नेवाः समुदायया डंगोल जातितय्सं वसपोलयात बिचाः यानाः न्हियान्हिथं नित्यकर्म न्ह्याका वयाच्वंगु खने दु। वय्कःपिन्सं च्यान्हु च्यान्हु द्यः पाः कयाः नित्य पुजा व मेमेगु गुथिगाना हनाः इन्द्रजात्राबलय् यायेमाःगु सकतां ज्या पूवंकाच्वंगु दु। अले अनं चाहिँ झीसं चाहिँ छु यात धाःसा नित्य पुजा सुथय् न्हापां जिमि चाहिँ 5 बजे ति नित्य पुजा याः, न्हिनय् चाहिँ 4 बजे ति मत बी, अले 8-9 बजे ति बन्द यानाः जिमिसं न्हिं न्हिं नित्य पुजा यानाच्वना। प्रतापी किराँती जुजु एलम्बर द्यःया रूपय् सिद्ध जुयाः आजुद्यःया नामय् सकल मानव जातिया दुःखकष्ट मोचन यायेगु व देशय् वइगु अनेक संकटं पार यानाः सुख शान्ति कायम याइम्ह खः। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ, उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् येँ देय्‌या इन्द्रचोक अथे धइगु वंघः त्वालय् विराजमान आजुद्यःया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। वसपोलया पुजा मध्ये मू पुजा यंग्याः पुन्हिबलय् जुइ। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। अथे हे सकल गुथ्याःत जानाः आजु द्यःथाय् अनेक पर्वय् थःगु हे मौलिकता कथं विशेष प्रकारया तान्त्रिक विधिं पुजा याइ। द्यःपाः चाहिँ न्हापा चाहिँ जिमि चाहिँ थ्व द्यःपाः चाहिँ दच्छिया तक च्याम्हय्सिया द्यःपाः कायेगु, अले दक्व इमिसं यायेगु, थन गुथि गहना यायेगु, थ्व इन्द्रजात्रा यायेगु, थ्व फुक्क च्याम्हय्सियां यायेगु यानाच्वनागु। अले लिपा झी समय परिस्थिति अनुसार चाहिँ यक्व अफिस वनेमाःपिं, गुम्हं गन वनेमाःपिं, गुम्हं गन वनेमाःपिं जूगुलिं झीत चाहिँ आः छकः चाहिँ छम्ह द्यःपाः चाहिँ निला च्वनेमाः का। च्यालय् चाहिँ च्वनेबलय्, च्यालय् च्वनेबलय् निला निला ति हे वः का ला। अले जूगुलिं ला चाहिँ थाकुल। निला निला मछि बाः च्वने धयाः ला थाकुल। अले गुम्हय्सियां अफिसय् लिकया यल, गुम्हय्सियां छु जुल, गुम्हय्सियां थथे जुल। अले अय्जूगुलिं चाहिँ द्यःपाः च्वने थाकूगुलिं आः दच्छिया छकः धयाः ला च्यान्हु तक बिदा काये ला छुं थाकु मजू। 1 महिना, 1.5 महिना बिदा काये धयागु, च्यान्हु बिदा काये धयागु यक्व पाः। अले झीसं थ्व नं थः मस्तय् नं हित स्वयाः, थःपिं नं हित स्वयाः, अले जिमिसं थुइत छु यायेगु ले धकाः धयाबलय् च्यान्हु च्यान्हु पाः याये। उलि जक मखु, थःपिनि मौलिक बाजं थानाः नं पुजा याइसा गुलिं पुजात आजु द्यः खलःतय्सं बाहेक मेपिन्सं स्वये तकं मज्यूगु गोप्य पुजा नं दु। थुकी मध्ये नं लय्‌लय् पतिकं जुइगु कृष्ण पक्षया चतुर्दशी खुन्हु जुइगु चःह्रे पुजा व नखःचखःबलय् जुइगु पुजात नं विशेष रूपं गोप्य हे जुयाच्वनी। वसपोलयात गुलिंसियां आकाशं बिज्यानाः थन च्वं बिज्याःगु धाइसा गुलिंसियां खुसिं चुइका हःगु धइगु खँ न्यने दु। अनेक महिमा दुम्ह वसपोल भक्तजनतय्गु दुःख न्यनाः उद्धार याना बिज्याइम्ह खः। वसपोलया आराधना यात धाःसा रोग व्याधिं मुक्त जुयाः भय तरे जुइगु मुद्दा मामिला, शत्रु भयपाखें बचय् जुइगु, दुःख कष्ट तरे जुयाः संकट मुक्त जुइ धइगु जनविश्वास दुसा वसपोलयात पाताखोला थन धाःसा ततःधंगु ज्या तप्यनीगु व मनोकांक्षा पूवनी धइगु मान्यता नं दु। द्यः विशेषता थुइगु चाहिँ छु धाःसा यक्व हे महिमा दु का थुइगु, मखु ला। जस्तै चाहिँ सुयां चाहिँ, जिगु पालय् जिं यक्व हे जिं खने धुंकल, जि बिरामी जुयाच्वन हस्पिटलय्, ब्वाँय् थें च्वंम्ह च्वन, या जि छाय् पुजा याये माल, जि लड्डु नके, जि प्यारा नके माल, सत्तु नके माल धकाः वइपिं नं यक्व दु। अले नका नं वने, इमिसं जिमिसं नका बीगु, मखु ला। अले 1 महिना, 2 महिना बाद का जिमि जिल धइगु नं झीसं न्यनाच्वनागु दु। आः थःगु हे चाहिँ किसिमं नं जिं खनाच्वनागु दु। अले हानं मेगु चाहिँ छु धाःसा झी सुयां मुद्दा मामिला जुयाच्वन, थथे थथे जुयाच्वन धाः, अले थन चाहिँ झीसं पुजा याना, थथे याना यात नं जुइ का। आः गुम्हय्सियां विद्यार्थीतय् चाहिँ जि गुम्हय् अस्ट्रेलिया वने, अमेरिका वने, लन्डन वने, आः थथे थथे अले जिगु हे पालय् झीसं चाहिँ इमिसं चाहिँ ला थन चाहिँ झी पाताखोला छकः दु। आः थन दक्व झी आजुबाजु यःगु पुजा दु हे पाताखोला पुजा। अले पाताखोला पुजा यानाः चाहिँ झीसं थुकी चाहिँ याना यः धाःगु अप्वः ततःधंगु ज्या जूगु दु। थन हे वंगः त्वालय् थाय् थासय् मेमेगु नं आपालं देगःत पलिस्था जुयाच्वंगु दु। पालिजा स्वां खुवःम्ह इन्द्रयात च्यूगु थाय् जुयाः हे इन्द्रचोक धइगु नां स्वनातःगु खः धइगु धापू दु। थन वंगः त्वालय् विराजमान जुयाः बिज्यानाच्वंम्ह आजु द्यःया विशाल शिरया छचाःखेरं कलात्मक बान्की कियातःगु वहःयागु मतू खने दु। वसपोल आकाश भैरवया म्ह धाःसा थौं तक नं काशीइ दु धइगु मान्यता दु। आः थुकी चाहिँ कि काशी चाहिँ कि पाखे चाहिँ झी थ्व चाहिँ शरीर चाहिँ अन दु। आः थुकी जिमिसं थन स्वःगु ला मरुनि। आः छ्यं चाहिँ झीथाय् लाःसा, आः व छ्यं लाः ला झी हुँ दथुइ झ्यालय् च्वनेबलय् नं थथे तुति यय्‌काच्वने मज्यू। छाय्‌धाःसा शिर जक जूगुलिं उइत हेपय् याः थें जुइ धकाः कि मुलपितिं थायेमाः कि क्वय् च्वनाः यायेमाः धयागु व छ्यं जक जूगुलिं झीसं आः म्ह छम्ह जूपति व जुल, मखु ला। व नं चाहिँ कि झीगु चाहिँ न्हापाया जाति भैरवया धकाः मूर्ति धकाः न्हापाया किसिमं जुयाच्वंगु। तर झी महाभारत जुइ न्ह्यः हे थुइत शिर छेदन यानाः चुइका हःगु धयागु झी किंवदन्ती अनुसार थथे याःगु झीत धयाच्वंगु। अथे हे द्यःया जःखः सिंह निम्ह नं तयातःगु दु। द्यःया च्वसं थलिमय् कलात्मक भैरव मन्दः छपाः नं खने दु। थन हे लिक्कसं गं नं खायातःगु दुसा च्वाम्वः नं खायातःगु खने दु। द्यःया लिक्कसं जःखः भिंद्यः व भद्रकालीया मूर्तित नं खने दु। अथे हे वहःयागु नागनिज्वः नं तयातःगु खंके फइसा द्यःया छचाःखेरं अंगलय् कलात्मक खने दुगु वहःया पातां फुनातःगु दु। थन हे द्यःया आसनय् बांलाक बान्की कियाः सिंह निम्ह व दथुइ न्ह्यइपुसे अजिमा नं तयातःगु दु। लिक्कसं गणेश व कुमार जवंखवं खने दु। वहलय् अति हे कलात्मक बुट्टा कियातःगु थ्व आसन यक्व हे आकर्षक खने दु। थन हे द्यःया छचाःखेरं अष्टमातृका गथेकि सिंगिनी, ब्याङ्गिनी, ब्रह्मायणी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इन्द्रायणी, चामुण्डा व महालक्ष्मी आदि देवीपिं पलिस्था यानातःगु खंके फइ। प्रत्येक वर्षया येँयाःपुन्हिबलय् च्यान्हु यंकं जुइगु जात्राया झ्वलय् आजु द्यःयात क्वबियाः कृषक जातिया मौलिक बाजं धिमे थानाः देगःया न्ह्यःने छगू दबू दय्काः च्यान्हु तक अन हे विराजमान याकी। आजु द्यःया पुजा मध्ये मू पुजा येँयाःपुन्हिबलय् जुइ। इन्द्रजात्राय् ला झी च्यान्हु तक ला पिने च्वने माःगु। आः मेपिनि फुक्कसियां द्वादशी खुन्हु चाहिँ द्यः दक्वसियां पिकाइ। तर जिमि द्यः पिकायेबलय् त्रयोदशी खुन्हु पिकाये। अले छाय् धायेबलय् एकादशी खुन्हु जिमि थन अछि, अले चाहिँ झी छाय् पिकाये माल, द्वादशी खुन्हु जिमि न्हिच्छिं थन सुइतं दुम्ह, जिमि पालातय् दुहां वये मज्यूगु। च्याम्ह पालातय्सं जक यानाः थ्व किसिमं चाहिँ याइ। अले त्रयोदशी खुन्हुनिसें अले जिमिसं चाहिँ इन्द्रजात्रा सुरु जुइगु का त्रयोदशी। द्वादशी खुन्हु मखु कि त्रयो। मेपिनि झी थ्व यःसिं थनयु थय् थय् चाहिँ वया फुक्क द्वादशी खुन्हुनिसें जुइ। तर जिमि यायेबलय् त्रयोदशी खुन्हु। त्रयोदशी खुन्हुनिसें अले जिमि स्वां तये माः। येँयाःपुन्हिया झ्वलय् आजु द्यःथाय् कुमारीया न्ह्यःने हाथ्व हाय्केगु ज्या नं जुइ। हाथ्व हाय्केगु यानातःगु धइबलय् जस्तै चाहिँ झी अन चाहिँ झी व प्रसाद चाहिँ याये, हाथ्व हाय्केगु धइगु चाहिँ झीसं छु किसिमं यानातःगु जुइ माः धाःसा झी कुमारी द्यः सालय् न्ह्यः, आः कुमारी धइबलय् चाहिँ 250-60 वर्ष तिनि दत। कुमारी चाहिँ कि झी सालय् प्रथा याः। तर थ्वसिया नं झी न्ह्यः हे दुपिं जुल, थुपिं द्यःत, अथवा लाखय् जुल, सःभकु, अथवा चाहिँ पुलकिसि, तानाकिसि, थुपिं चाहिँ इन्द्रजात्राय् नं छपु जक स्वापू दु मला इन्द्रजात्रा। इन्द्रजात्रा धकाः चाहिँ झी गन धाःसा झी थ्व इन्द्रया मांया चाहिँ झी तीजबलय् व्रत च्वनेत चाहिँ व स्वां चाहिँ कि झी अन स्वर्गय् मरु, झी उपत्यकाय् जक दु। व स्वां चाहिँ थन झी काः वःबलय् चाहिँ कि अले चाहिँ खुँ धकाः चाहिँ इन्द्रयात ज्वनातःगु। व अनंनिसें चाहिँ झी थुके चाहिँ इन्द्रजात्रा सुरु जू धइगु अनंनिसें। तर आः थौंकन्हय् छु जुल धाःसा येँयाःपुन्हि, इन्द्रजात्रा, कुमारी जात्रा स्वंगू किसिमं दु। येँयाःपुन्हि धाल ला झी न्हापांनिसें सुरु जुया वइच्वंगु जुल। आः कुमारी जात्रा धाल ला थ्व चाहिँ कुमारी चाहिँ झी गबलय् चाहिँ झी कुमारी थन, झी कुमारी दत अबलय्‌निसें जक जू। इन्द्रजात्रा धायेगु, इन्द्रद्यः चाहिँ गबलय् झीथाय् थन इन्द्रयात चाहिँ झीसं ज्वनाः चिनाः थ्वयात अनं। अय्‌जुयाः झी इन्द्रजात्रा स्वंगू जात्रा दु। छगू येँयाःपुन्हि, छगू इन्द्रजात्रा, छगू कुमारी जात्रा। थुगु इलय् आजु द्यः खलःपाखें थःगु परम्परागत धिमे बाजं थानाः प्वंगा पुयाः कुमारीयात सम्मान याइ। येँयाःपुन्हिया च्यान्हु तक आजु द्यः खलःया दाजुकिजापिनि यक्व हे थाकु। थुबलय् हे कुमारी, भैरव, गणेश नाप आजु द्यःया स्वांसिनं कालबिल याइ। थुबलय् सलंसं स्वां तयाः भव्य रूपं छाय्‌पियाः पुजा यायेमाः। थुकिया निंतिं द्यःपालातय्‌सं थः इष्टमित्र अथवा थःथितिपिन्त इलय् बिलय् प्यारा, लड्डु आदि प्रसाद बियाः येँयाःपुन्हिया स्वां पाःबलय् स्वां हयेत न्ह्यवः हे ग्वाहालि स्वरूप ब्वने ज्या याना तइ। स्वां नं हाथ्व हाय्‌के माः का मला। हाथ्व हाय्‌केत स्वां ला माल झीत। अले स्वां गन कायेगु ले धायेबलय् झी थःथितिपिन्त, पासापिन्त, अले झीसं प्रसाद बिल धाये व कार्ड बिल या बिल धाये, अले इमिसं झीत स्वां तइ, अले स्वां छपा छपा यानाः स्वांमाः दय्‌काः अले छाय्‌पियाः पिने चाहिँ झीसं दीगु। अले प्रत्येक चाहिँ त्रयोदशी खुन्हु निन्हु चाहिँ छाय्‌के माः का। छन्हु चाहिँ कि द्वादशी खुन्हु मेपिनि याइगु किसिमं वये जुल। अले त्रयोदशी खुन्हु थःगु हे चाहिँ साबिक अनुसारं वने। अले अन अनुसार नि, अले चतुर्दशी, पञ्चमी झी पुन्हि खुन्हु चाहिँ कि अले थनं द्यः साले मला। अन थनं द्यः सालेबलय् नं झीसं अबलय् नं छाय्‌केबलय् कुमारी द्यः न्ह्यःने तयाः व छाय्‌के माः। छाय्‌के धइगु होला। म्हुतुं चाहिँ झी याइगु तुं छाय्‌के वयेमाः कुमारीबलय्। अले हानं चाहिँ झी थ्व नाइचिया खुन्हु नं चाहिँ थनं द्यः साली का। अन छकः असनं साली, अले छकः थनं भेडासिंह सालीबलय् नं निकः चाहिँ द्यः सालीबलय् नं अन झीसं चाहिँ नि हाथ्व हाय्‌के। तर नाइचिया खुन्हु चाहिँ झी थ्व बलि बीमाः, अले व चाहिँ झी थ्व पुन्हि खुन्हु चाहिँ झी बलि बियाः झी छाय्‌के माः। येँयाःपुन्हिया प्रसाद स्वयम्भू भगवानया पालातय्‌त तकं ब्यू वनेमाः। प्रसाद काये धुंकाः स्वयम्भूया पालातय्‌सं जाकि व ध्यबा छाइ। थुकिं आजुद्यः व ज्योतिरूप स्वयम्भूयात थुइ क्वातुगु स्वापू दु धइगु सीदु। येँन्‍याःबुन्‍हि ज्वःछि पंगः त्वाःया लकसाः अति हे न्ह्यइपुसे च्वनी। थुगु इलय् थन थाय्‌थासं आपालं श्रद्धालुतय्‌गु उपस्थिति जुइसा विदेशी पर्यटकत नं झीगु परम्पराप्रति आकर्षित जुयाः न्ह्यइपुकाच्वनी। झी नेवाः समाजय् दच्‍छि छकः तिथिकथं थीथी द्यःतय्‌गु बुदिं हनेगु चलन दु। गथे कि भाद्र कृष्ण अष्टमी खुन्‍हु कृष्णाष्टमी धकाः भगवान कृष्णया बुदिं झःझः धाय्‌क हनीसा वैशाख पुन्हि खुन्‍हु बुद्ध जयन्ती धकाः भगवान बुद्धया बुदिं हना वयाच्वंगु दु। थ्व हे कथं भैरव उत्पत्ति दिं धकाः धयातःकथं भैरवाष्टमी खुन्‍हु आजुद्यःया बुदिं हनेगु चलन दु। आजुद्यःयात थुखुन्‍हु खँय् सगं बियाः द्यःछेँ न्‍ह्यःने समय् द्वँ तयाः वंघः त्वाःया खलःतय्‌सं झी नेवाः परम्परा अनुसारं विशेष पुजा न्‍ह्याका वःगु खने दु। छिसं स्वयादिल येँया अथे धइगु इन्द्रजात्राबलय् ब्वयातइम्‍ह आकाश भैरवया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्‍याझ्वः नेवाः म्हसीका छितः गथे ताल? अथे हे थुगु ज्‍याझ्वः छिकपिन्‍सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्‌सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्‌सिया 10 ताः इलय् झीगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्‍याझ्वः छिसं झीगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्‍याझ्वः छिसं झीगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्यात सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया थुगु ज्‍याझ्वःसं जि अनुषा नं बाय् त्यना। झीगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।